यूट्यूबर वाला भाई का कहिए कि तहरा आइटम पर रोजे बवाल बा कौन ऐसा चीज मांगलो के नहीं कर तो होई का कि ये माल का हाल बा सीधे सीधी होई पूछा हाल कि चारू ओरी तोहरे बोल बाल बा भैया कि सबका के बाटो तारू झूठे सुते आटो तारू हम तानी मांगो तानी झूठो सबका के बाटो तारू झूठ सुख में आटो तारू हम तानी मांगो तानी झूठो के डाटो तारू तारा एकदम परोजे बवाल बा हम भाई एक बात बोलेंगे कि न सूरत जवानी की हीन होती है बहारों की दुनिया रंगीन होती है न सूरत जवानी की हीन होती है बहारों की दुनिया रंगीन होती है। अच्छा जवानी है पर्दा एक मखमल का जवानी में पाड़ा पाड़ी गदहियो हसीन होती है। हाय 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 जवानी आई सीधे कहा ये भाई हर की पूछत मानी कौन देबू उतर हो कि ताहर कोई से बोल छू होलिया भाई बुरा नहीं बढ़िया लगे तो भैया ताली ताली बजा के आशीर्वाद दे सब है और ना बढ़िया लगा तो दिक्कत नहीं के ऐसे की जे भी बात सब बढ़िया बढ़िया गायक हो केहू सनी देओल हो केहू अजय देवगन हो केहू शाहरुख खान हो हम जानी लीवर हैं शाहरुख खान की शाहरुख खान सीधे सीधी ना कि दाब के डूब के काम कैसे कैसे वायरल हो जाता बाप रे तोरा अब हम का कहे तो हम अतने कहो अरे की पूछत मानी काम देबू तोरो आ ताहर कैसे बोलल समय नहीं खेलने पे गई ना कि 2 गाना के समय मिलल बा तो 2 घंटा लग जाओ ई ना होई 10 मिनट में 10 गो गाना हां देखिए तो अपन बचा के रखिए समय हम खाली मुखड़ा का वतनी वैरायटी है आ तनी तनी गाई कि रोज रोज के खेला कोइल छूट गइल रे भइल है भाई रोज रोज के मजा मारल छूट गइल रे अब भयंकर बात का भइल कि मजा मारे में बैगनवा भीतर ढूक गई हमारी होली हो हमें को बोल रहे कि चला चला बिहिया बनाई रघुनाथपुर सासाराम भभुआ डिहरी फुल पैट फुल भाड़ा हाफ पैट हाफ भाड़ा आ जे कोछी चोली से पैर के हमरा स्टेरिंग के जरी बैठ जाइयो कर माफ भाड़ा हाय रे सीधे सीधे आओ सोनम जाओ सोनम बेर बगर आओ 2 और खाओ सोनम खाओ सोनम भाई का कहली रोज रोज के खेला कोइल छूट मजा माने में
कबे ले एही में केहू इशारा कर दे कि प्रमोद जौन कमावा कइले रहले हैं तौन कर। हाँ तो भैया हम एगो बात जरूर कहब कि हई जेतना हम एगो बात मानी कि राधा से प्रेम करके घनश्याम हो गइले। राधा से प्रेम करके घनश्याम हो गइले। सीता से प्रेम करके श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री राम हो गइले। आ कलयुग में रंडीन से प्रेम कइले, जेल में सासाराम हो गइले। आइले दादा सही बात हम जरूर कहनी कि ब्राह्मण के लइका कतनो गिरी तो ओकरा ध्यान में कि हमरा का करे के मर्यादा अपन राखी। ई सरवा पूछू को तो हमर दाहे लिखे लगल कि करत का बड़ा था। आइले दादा भैया यही तरह के बतिये हो जाता का करबो कि परु फकल फिचकारी छोड़ के चल गइल रे। लइका कहलस कि फगुआ के महीना रहल, एही में हमरा माल के गौना हो गइल। आय अब रोज हमर फुचकारी लिखे रहती है, बुझाते नहीं कि ठीक कब ले हुए। देखिए आह लिखे लगल कि हमर का होता ना हो। कलम लइका ये परु फकल फिचकारी छोड़ के चल गइल रे। आइल भी तक भइल बा कि भातारा कैसे डलल सचिनरी असु बदल गइल। आय क्यों नहीं सासे इहे न होली दो चार को मुखड़ा दे दिए जे एही में जियत खात रही लोग का दिक्कत बा। फिर पता लगे कि हमारे नहीं ब्यास घरे बने 10 गो गाय गा के जी रहल बने का बहुत वायरल भइल। एगो गीत हम गौले रहनी एक जाना पर अरे की बगसर अपन बेटी भी हलो आय हाय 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 आयारा भी हलो फिवाए बबुआ की बगसर अपन बेटी भी यही दो आरा भी हलो फुआए बबुआ आ होला का कि छापरा के माल मोलो अच्छा एमे छापरा के होई तो दुख ना माने के होई। ई बात हकीकत बा कि बगसर अपन बेटी भी यही आया भी होला हुआए बगसर अपन बेटी भी यही आया भी होला हुआए ए बबुआ ताकत रहलो हमार गीत गौने में भले पैसा मिलो चाहे मत मिलो तहन हंसत रहलो हमर काम ठीक बा। पैसा का होई तहन लोग कोबे ले कहत रहलो को हाली करे जा कोई नहीं कि काम क दिबा कि होत नहीं खे हमरा ले का कही। अंतिम बात अंतिम कहे के पड़ी अरे कि आज जौन डीजे पर डांस करतिया सन्नी भाई आज जौन मंच पर डांस करतिया कबे जी ई हमार माल हिया बड़ पुरान माल हिया। आओ बात सही बा कि झूठ बा ना बात हकीकत बताओ एक बार भेंट भइल बा तो सेट हो जाएगा। अरे की करिया करिया सूट सलवार पहनल दिया हाय करिए करिए सूट सलवार पहनल दिया भैया ई पुरान की माल हिया ई पुरान की माल आज जौन डीजे पर डांस करतिया
भैया की तरफ से बार बार वंदन बा अभिनंदन बा। ये तो बहुत अनघा पुरस्कार मिल गए। बगलियो फाक रही तम उधर आई तो काहे सटा किसी वाले ले बड़ा ऐसा ना में चैन कूलर है एगो मंच पर देखनी चैन कूलर है पूरा ना तो चैन बंद करके चढ़ा जा कहला ना तो कहियो में से ये क्लियर कर दी का केहू के धरत का हिट हो गेल हमार निकालते का हिट हो जाओ का करबो करिया करिया सूट सलवार पहनले दिया पियर पियर सूट सलवार पहनले दिया भेजा रहलो फ्रेम में पीछे नहीं रह के भैया लोग कहता लो ई हमार मालहिया ई है मालहिया आई हमने के आज के दुल्हे राजा के बेस्ट फ्रेंड जेकरा चलते है पूरी बुनिया हाथना कैमरा है छोकड़ी छोकड़ा सब जुटल बा मनु भैया के माध्यम में भैया ये बियाह करे पर तैयार भइले तब नु सब जुटल बा ई बियाह करे पर तैयार रही तो सब कहां जाए के जानता कहे के बा ए हमारे के देखे खाती आई बिया हमारे के देखे खाती आई बिया बहारे जब तक रहबी हां तब तक ठहरे ए पता चलो के मरावालन के चाहतिया पता चलो के मरावालन के चाहतिया पता चलो यूट्यूबर वालन के चाहतिया ए भाई आजकल होइसे ना होइए गेल भाई तो हम लोग चाहत नहीं कुछ हमार केनियो से निकाल के डाल दो लोग वायरल हो जाओ मन तहार बात कहत नहीं हमार वायरल हो केला मुंह थोड़े हो वायरल हो केला मुंह ना पता लागल मो यूट्यूबर के चाहतिया बड़े बड़े चैनल लेके एहमे चाहतिया में माइक लेके हमें चाहतिया ई हमार मालहिया ई हमार मंच उद्घोषक कैसा